ہم کریں گے ہر مظلوم کی حمایت۔ السلام علیکم، میں ہوں حرین فاطمہ اور آپ دیکھ رہے ہیں حمایتی نیوز HD چینل۔ نظر ڈالتے ہیں آج کی اہم خبروں پر۔ گھریلو ناچاکی سے تنگ آ کے خاتون، شوہر کے تشدد سے تنگ آ کے صحافیوں کے دفتر آ پہنچی۔ میرا شوہر آئے روز مجھ پہ تشدد کرتا تھا، حتیٰ کہ مجھے جان سے مارنے کی کوشش بھی کی۔ مسمات کنج، ملیر نوری، کراچی ضیاء کالونی کی رہائشی خاتون مسمات کنج اپنی شوہر احسان کے گھریلو تشدد سے تنگ آ کے صحافیوں کے عوامی رابطہ دفتر پہ آ پہنچی۔ خاتون کا اپنے شوہر کے خلاف پریس کانفرنس۔ خاتون کے مطابق 2 بچوں کی ماں ہوں، آئے روز میرا شوہر مجھ پہ تشدد کرتا تھا، مجھے جان سے مارنے کی کوشش بھی کی۔ اب بھی میں بھاگ کے اپنے شوہر کا گھر چھوڑ کے علیحدہ رہ رہی ہوں، لیکن اب میرا شوہر مجھے سہارا دینے والوں کے خلاف بھی اغوا کا کیس داخل کروانا چاہتا ہے، جبکہ میں نے اپنے شوہر کے گھر اپنی مرضی سے چھوڑا ہے، مجھے کسی نے اغوا نہیں کیا، اور میں نے شوہر سے خلا لینے کے لیے کورٹ میں درخواست بھی دائر کر دی ہے۔ فی الحال میں قانون نافذ کرنے والے اداروں سے جانی و مالی تحفظ کی اپیل کرتی ہوں۔ مجھے اپنے شوہر اور اس کے خاندان والوں سے ڈر ہے کہ وہ مجھے کوئی بھی نقصان دے سکتے ہیں، لہٰذا میں اپیل کرتی ہوں کہ مجھے جانی و مالی تعاون کیا جائے۔ بابا نالو چاہے کہڑے گوٹھ جا آئے ہو؟ مجھے نبی بخش کلیری۔ نبی بخش کلیری ضلع کہڑو آگا؟ نوشہرو فیروز۔ نوشہرو فیروز جا۔ تانجو نالو چاہے؟ کنج۔ کنج۔ تانجے مرسو نالو چاہے؟ احسان۔ احسان۔ اچھا ہانے یہ جو تا کیس کھنی آئے ہو پریس کانفرنس کرن، جو تھوڑو کو مختصر حوالہ ڈیجو تو تہاں خلا جو کیس داخل کیا پنहिंजे مرس کے خلاف جی تا معاملو چھا ہے، چھو ہی کیو؟ مجھے مارینو کٹینو ہوयो، خرچو بھی نہ ॾींदो हुयो، 2-3 चक्कर मारण जी कोशिश भी कई छुरियुनि सां, केरु कोन हुयो घर में। पोइ इन जी का शिकायत तव्हां ॿुधाई घर वारनि खे, पंहिंजी वालदा खे या ॿिए कंहिंखे? न, मुंहिंजी वाइदा बि 2-3 चक्कर मारे कुटाई, पोइ बि उन्हनि वापसि पई मोकिले, उहा नथी ॿुधे मुंहिंजी। अच्छा, त हाणे हीअं तव्हां ॻोठ में वेठल आहियो या कराची आहियो? कराची में आहियो। कराची आहियो। कराची में बि इहो सिलसिलो जारी आहे मार कुट जो? हुयो, मारे कुटे मूंखे घर अकेलो छॾे विया। पोइ मां जना में दवा जे लाइ भाउर मूंखे खणी विया, हू मूंखे दरवाजे में बंदि करे हलिया विया, हू भॼी विया ॻोठ। उनखां पोइ इन्हनि ते केस कयो अथनि त इहे अगवा कयो अथनि। अच्छा, हिन महिल तव्हांजे माइटनि माना हिननि जिन तव्हां सां सहायता कई आहे, तव्हांजी मदद कई, हिननि ते केस कयो आहे? गुलज़ार, दीन मोहम्मद ऐं ज़ाहिद। ये केरु आहिनि? गुलज़ार, दीन मोहम्मद, ज़ाहिद केरु तव्हांजे छा थियनि इहे? उहे उन्हनि जा अहसान जा सोट आहिनि। उन्हनि तव्हां ते केस कयो आहे अगवा जो? जी। अच्छा, त पोइ तव्हां मूंखे अगवा न कयो आहे, मां पाण ख़ुदि मुख़्तियार आहियां, ख़ुदि रहां थी, कमायां खायां थी, मूंखे कंहिं अगवा न कयो आहे। त हू जेको चवनि था तव्हांखे अगवा कयो वियो आहे, उहो बयानियूं कूड़ो आहे? जी, कूड़ो आहे उहो। अच्छा, तव्हां माना ख़ुदि मुख़्तियार आहियो, तव्हांखे कंहिं अगवा कोन कयो आहे? न न, मूंखे कंहिं अगवा न कयो आहे। तव्हां पंहिंजी मर्ज़ी सां घर खां ॿाहिरि आहियो? जी। ॿियो को ख़दशो तव्हांखे हुजे जेको तव्हां जीअं पुलिस जे चीफ खां, पुलिस इदारनि खां, ॿियनि इदारनि खां तहफ़ुज़ जो डिमांड करणु चाहींदो? जी। तव्हांखे को जानी माली ख़तरो हुजे? जी, मूंखे ख़तरो आहे। कंहिं मां ख़तरो आहे? मूंखे पंहिंजे ॾेरनि सां बि आहे, घरवारे सां बि आहे। कहिड़ा कहिड़ा नाला आहिनि ॾेरनि में? सुधीर, फराज़ ऐं रोशन ऐं घरवारे एहसान। हिन मां तव्हांखे ख़तरो आहे जानी तौर ते? जी। त तव्हां छा अपील करणु चाहींदो? IG सिंध आहे, DIG रेंजर्स आहे? जी, उन्हनि खे मुंहिंजी अपील आहे, इन्हनि बेगुनाहनि खे जो केस कयो वियो आहे न, इन्हनि खे रद्द कयो वञे, इन्हनि खे तंग न कयो वञे। तव्हांजा ॿार बि केरु रहियल आहिनि तव्हांजे मुड़ुस वटि? उहे उन्हनि वटि आहिनि, मूंखे नथो ॾे, झिमी वियो आहे मूंखां। इन खां अलावा को ॿियो मुतालबो तव्हांजो हुकूमत खां या अरबाब इख्तियार खां तव्हां को केस वग़ैरह दाख़िल कयो हिन ते? सिटी कोर्ट में मां केस कयो आहे, तलाक वठण थी चाहियां हुन खां मां। अच्छा, वो तव्हां दाख़िल करे छॾियो? जी, दाख़िल कयो आहे मां। अञा ताईं भला थी कोन्हे? न, थी न आहे अञा। ठीकु आहे। मुंहिंजी माउ माण्हुनि जे घर फज़ूली क़ुरान थी खणी वञे, बेगुनाह आहिनि उहे, उन्हनि जो को ॾाह न आहे, को कसूर न आहे, उहो बेगुनाह खे साड़े पई थी क़ुरान खणी, उन्हनि जे घर क़ुरान खणी वई आहे, उन्हनि जो को कसूर न आहे। मां पाण ख़ुदि मुख़्तियार आहियां, मां ख़ुदि रहां थी, ख़ुदि कमायां थी, कंहिं मूंखे अगवा न कयो आहे, न मूंखे खयो आहे। बाबा ये जेको बि बयान आहे तव्हां पंहिंजो होश आवाज़ में था ॾियो, को जबरन त तव्हां ते? जी, मूं ते कोई ज़बरदस्ती न आहे, न केरु ज़बरदस्ती कोन थो करे मूं ते, मां पाण थी ॾियां।